करा के घरवा में जाके गईली सूत तेले उनका नैहर के गधा आवेला उनका के जगह करमौगी के कोतह दुआरी ओई में चलेला टमाटम गाड़ी ओई पर जितेंद्र शर्मा हाई विजेंद्र उ जितेंद्र हई देख जाता रा तलखा भई अरे पानी भरे चलली रे हाय हाय चल चलली जितेंद्र पानी भरे चलली रे तल गोड़ा गइल बीच धावला धूपला गइले गुडुआ रसिया धावला धूपला गइले गुडुआ रसिया अब सहोरी के लिहाले उठाई रे माना धीरे धीरे गुड्डू बाबू का कइले का अब मुकेश बाबू अरे आज रटोवेले पाजा अब कावाला गोतरिया लागल छोटा रे मन धीरे अब कावाला गोतरिया लागल तै नचनिया कलश के गुड्डू बाबू अरे नाचो तो याद में नाचो नाचो तो याद में नाचो तो केने बचोट केने केने हां ओकरा रोशन चौकी में लाग गई छोटा रे माना धीरे धीरे मन रखनी में लाग गई छोटा रे माना धीरे धीरे मेरा रू गजब गजब नाम कुली जाना तारी से ओकरा ढकने सारा में लाग गई छोटा रे माना धीरे धीरे ओकरा पौड़ू की लाग गई छोटा रे माना धीरे भारती जी की तरफ से आ गई ले गान प्रिया भारती जी का अभिनंदन बा बार बार मेहरा तोहरू के गोरिया गोरिये पे करे गरियाई सुनी ले ना ये नमा का दो तीन साड़ी पहिरे ले सुनी ले ना ये नमा का दो तीन साड़ी पहिरे ले अब लाला का पियर का हरी हरा का ऐसिया राम के भजो लाला का पियर का हरी हरा का ऐसिया राम के भजो लाले हा लाला का पियारा पियारा का हो लाले हा लाला का पियारा पियारा का हो अब सब माजा मारे हरी हरा का ऐसिया राम के भजो अरे सुन ले लाइन का दो तीन मर्दा राखेले अब बूढ़ावा जमाना का लइका बा ऐसिया राम के भजो बूढ़े हा बूढ़ावा लइके हा लइका बा अब सब माजा मारे ला जवाना का ऐसिया उहे तिल करू तिलक चाह के अपना घरे जाले लड़की किया माड़ू छवाला आ लइका किया हरीश गड़ाला एने दोनों का और के नेक होला आ अब एगो फिर चटनी लागल नैहर जात बानी उमेश जी के करे को बा कहा बन उमेश जी जहाँ कहीं में हो
लाइट में आ जाए। उमेश जी के कहरे करियो को बा माने उमेश जी का लगिले भाइये न लगे तो वहां के मौगी के गरिया को बा। उमेश भाई बो के गरियावे खातिर 100 रुपया मिलल बा। उमेश भाई चाहता नहीं कि गाड़ी ना सुने 200 रुपया जमा करी न तो मैरवा थाना में एप्लीकेशन आ गई बा हम FIR अब दर्ज करब न तो आके कॉम्प्रोमाइज करी पैसा दे बड़ा बाबू रोक दी है उमेश भाई के। उमेश भाई वो गईली रूस घरवा में जाके गईली सूत तेले उनका नैहर के गधा आवेला उनका के जगह नैहर के गधा आवेला उनका नवा एक दिन गोइल रूस कोठरी में जाके गोइल सूत तिले घूमत बोकाया वेला करा के अरे बोको जी लका हो तने भालवा दी त मुकेश बाबू क्या होई गांधी जी जे पाने खा ले मुकेश कुमार यादव जी गुड्डू बाबू मुकेश यादव कमेटी के सब यादव बाबू लो जे भी बा कमेटी के सब बाबू लो के तरफ से बहुत बहुत सुने के है के धोनी धोनी नु के धोनी हाँ लाइबो हम बोलने वाले हुए धोनी के है धोनी जी सुनी सुनीला धोनिया बाबू गारी तरमौगी के कोतह दुआरी ओई में चले ला टमाटम गारी ओई पर गिरी जी भइले सवारी ओई में हम खाए पूरी तरकारी ओई में हजमू बनावे ले दाढ़ी ओई में जादो जी चरावो सयापन पाड़ी आवई में पसी भाई छेबे ले ताड़ी ओई में हलवाई बनावे तरकारी ओई में हम चलाई रेल गाड़ी बाहर दुआरी कातना लम्हर पार्किंग बारी ई देखी शादी ब्याह के मनोरंजन हो आ शादी ब्याह एगो ऐसा चीज बजे सब करा के गोरियावल जाला और गाड़ी के बड़ी कीमत होला कितनो मेहरारू गोरिया दिली स त लास्ट में ओकर पूर्णावती केंगे करेली स केंगा देखो कितना होशियार बाड़ी स सात खानदान के गोरिया दी है स आ जब पूर्णावती होई त का कहिए स ए गाड़ी के गाड़ी जानी बुझी हो गाड़ी हा प्रेम पियारी ई गाड़ी मिली ओली ना ई गाड़ी मिली कब बिहार के लोग रही तब ननू भाई वो के गरियाओ खाती 500 रुपया मिली भाई बाबू यारे एक कियारी हम सगमन बोला रे दूसरे कियारी चवरैया साग खोट चलली रे के चलली नानुआ भाई बा भाई उनकर दुन्नु कैसे कहले मां उनकर दुनु हरली बैल पौया हो उनकर दुनु हरली
गई कौआ हो लाला बोलिए सबकरा मेहरारू की जय। अब ने मोटरी के गाना के आइल फरमाइश। मोटरी के गाना हम सीडी में काहे गोले बनी काहे सुनबा कहीं हिंदुस्तान में मोटरी के गाना सीडी में काहे गोने काहे कने भाता रखले बनी ना जी माने कहे के मतलब जे मेहरारू के नाम मारे के अच्छा जेकर भी शादी बोल बा जेकर नइखे बोल बांठा के तो कोनो बाते नहीं के हाय हाय सब उहे पार्टी है हां के कर इनकरा दू गो ना चार गो है सब त इनकरो में कौन माने बूता लागल बा वो अपन व्यवस्था को के आइल होई हां हाय इतना हमर बाबू लो बा ई सब बांठा आश्रम हो हां जी वही में हमू बनी ना तू नहीं कह काहे तू डंडा आश्रम में बड़ो जेकर शादी भइल बा ओकरा से निवेदन बा कृपया अपने औरत को न मारे औरत के प्रेम से बोलल जाला जब भी घर में जाई जेकर शादी ने बोले सुन ले जेकर होके वाला वो सुन ले सचेत रहे के बा ना तरह दी के मुआई काट कुट के चल दी पता ना लगी जे मुस कटला से बिलाई कटला से जेकर नइखे भइल उ त औरी आजाद त उहे बा मन कर तो पतल में खाई ना त फेंक के दोसर पतल लेके उ त मजबूर बाड़े जो थरे में खइबा के त खाना त उपास रहो उ त आजाद बाटा ठीक नहीं के हो लिया लिया हैं आ जेकर नइखे भइल उ आलू के तरकारी ना खाला का खाला ज्यादा गोभी ऐसे वीरेंद्र पंडित उहो के गरिया के बा तो वहां के तो हमर मित्रम बानी उनके मेहरारू के मोरा पीछुआरिया मोरा पीछुआरिया अरे छिचली गड़हिया महाराजा ये हम न की कह के कहता मुकेश जी हां गुड्डू बबुआ आहा कि हमारा पीछुआरिया अरे छिचली गड़हिया महाराजा वहां के हां ओई में हमार भैंसा नहा महाराजा ओई में हमार भैंसा नहा महाराजा बारे करे स्नान गईली के वीरेंद्र भाई बो महाराजा बारे तले भैंसा दे लसिंगिया भिराय महाराज भैंसा दे लसिंगिया भिराय महाराजा बारे धावला धूपल गईली अरे मुकेश जी के लगवा महाराजा मुकेश बाबू का भइल गुड्डू जी के भैंसा सिंह तू के न कहो आहा वहाँ के कनी एक सरे कराओ हां अब का करे मैं मुकेशो जी मजबूर हो गई हां तले सिंह गइल भीतरी समाय महाराज एक सरे में आ रहा है कि किस के तरफ से भाग रहा है अनेक प्रकार से माई बहन लोग बड़ी आनंद आवेला अब मोटरी के गाना एगो मर्द मेहरारू के